राम राम बे सबनै। अर इब थोड़े हंसी मजाक के चुटकुले सुणा द्यूं। अर बे सभी हंसते मुस्कुराते रहो और भगवान सबके घरां में सुख शांति बणाए रखे। भगवान तै या प्रार्थना करां। अर सबका बे तहे दिल तै राम राम सबनै, सारे बड्डे छोटे। ए भाई सुणो, एक बै एक लुगाई आई, तो बोली, बोल्या, "अरे, तेरी दादी कित गई?" बोल्या, "के हो गया दादी?" "मेरी दादी तो," बोल्या, "बाहर नै जा रही है।" बोल्या, "भाई, उसनै समझा लिए।" "हाँ, के हो गया?" बोल्या, "मन्नै रांड की गाल काढै है। अरे, मेरी के उम्र है कोई, ऊपर तै त्योहार आण लाग रहा करवा चौथ का, हैं, अर उसनै ओड़ बुढ़ण गड़ी नै शर्म नहीं आई, शर्म नहीं आई।" बोल्या, "मेरा ती रांड का हुआ, अर समझा लिए भाई, अच्छी बात नहीं है।" कदे फेर न्यू को बताई नहीं थी। अर तो एक और सुणाऊंगी चुटकुला। कई भाई थे अर उनमें एक काणा भी था। तो और तो सारे ब्याहे गए, काणा तो रह गया। काणा नै कुण ब्याहवै? काणा मर बोल्या, लंगड़ा लूला में एक रगू में फालतू होवै है। अर तो वह भाई, वो अपने ज्यूकर एक दिन काणा नै मार ली घूंट, घूंट मार के भाई रागनी गाण लाग जा। कदे तो लीलो चमन की, कदे हीर रांझे की, कदे भाई किसे की, कदे किसे की, भाई का मारा हाथ पटापटे। तो उन दूसरे एक भाई आए, बोल्या, "रे सो लेण दे, के जुलम हो रहा है?" अर बोल्या, "तू ये रागनी गाण मंड रहा है।" बोल्या, "मन्नै नींद ना आंदी।" वो चल्या गया, ले सो जाएगा। वो तो फेर मंडी जा अपना ऊंची ऊंची आवाज में रागनी गाणे। तो फेर आया, बोल्या, "रोज जो कोई," बोल्या, "सो जा, आराम नै भी सो लेण दे।" न्यू बोल्या, "आँख ना लागदी।" बोल्या, "रे तेरे एक आँख या है नहीं लागदी।" बोल्या, "लोगां की तो दो दो लाग जाए।" काणा था भाई ज्यूकर के। एक बै एक आदमी था, अर भी उसकी लुगाई घणी कलियारी थी। बेचारा ना आली सूकी जिसे दिन दूसरे खा के भाज जांदा, वो डरदा अपने खेतां में रहंदा तकरीबन। ना ढंग तै खाण पीण नै दिया ही कोन करे, मतलब कलियारी थी, रोवै एक आधी तो। तो भाई उनका एक दिन आ गया भाई बटेऊ, तो उन सोची, "ले आज तो इसकी गेल तेरी भी बिध बैठेगी।" भाई उसकी गेल भी बैठण, जिम्मण बैठ गया। तो भाई उसती रोटी दी, उसती बढ़िया देणी पड़ी। खा खू कर रोटी अर चले गए घेर कानी। घेर में अपना, पहले घेरां में सोया करते। तो अपना छोरा नै बोल्या, बोल्या, "अरे तेरी माँ नै कह दिए," बोल्या, "म्हारा दूध है ना आड़ै घेर में पहुंचा देगी।" अर उन्हें किसा दूध मिल्या करता बेचारा। उसनै आके अपनी माँ तै बता दी, बोल्या, "मेरा बाबू न्यू और न्यू कहता घेर में दूध ले।" बोल्या, "अच्छा, उसकी इतनी हिम्मत आएगी?" वा तो भाई उड़ै पहुंच गई डाठा मार के। बोल्या, "हाँ, तू के कह था?" बोल्या, "कुछ ना कहूँ था, दूध दाध का के जिक्रा करा था?" बोल्या, "ना, मेरा तो," बोल्या, "पेट में गैस सी बण रही है, मैं तो तड़के अपने दही दाही लासी लूसी आई पी लूंगा।" डरदा नै भाई, हाँ, डरदा नै कई बेचारा नै जी तो करा था उसका दूध पीण का, पर वा देण आली कोन थी। एक बै एक जाट आया, बोल्या, "लुहार बागड़ी नहीं अपने बळद, पहले तो गाड्डे बळद होया करते, लुहार बागड़ियां का, इब तो ले कम रह रहे पर होया करते।" तो एक आ गया खरीदण जाट, बोल्या, "रे यू तेरा बळद सही है?" बोल्या, "हाँ चौधरी, बहुत बढ़िया है।" बोले, "चाल दे, बैठा भी कोन जमा या का।" अच्छा भाई ले गया उस पर विश्वास करके, खेतां में चल्या गया अगले दिन। खेतां में जोड़े बळद, वो तो जोड़े दे बैठ गया। पहले बळद बैठा बहुत करदे, म्हारे भी तो छोटे छोटे थे जब वो एक बोले ना बालकां ले जाते गंडीरी दाबण खातर, बैठा करदे भाई, तो बैठ गया। अब आया भाज्या, बोल्या, "अरे लुहार, तू तो न्यू कहता म्हारा बळद बैठा कोनी।" बोल्या, "चल मैं देखूँ हूँ।" वो गया, बोल्या, "देख भी बैठा।" बोल्या, "फेर यू खड़्या है, इसनै के धन धन कर दी?" यू तो बैठा तो है, खड़्या आला भी तो खड़्या ही है, इसनै के कर दिया? एक थाने में एक जेलर है अर अपना भाई माड़ा मुँह करे बैठा। तो दूसरा है, बोल्या, "अरे तू न्यू क्यूकर चिंता सी मरे, न्यू क्यूकर बैठा है?" बोल्या, "बैठा क्यों हूँ, बैठा के हूँ?" बोल्या, "काल हमने आड़ै थाने में अपने जेल में," बोल्या, "रामलीला का अपना नाटक करया था।" बोल्या, "फेर?" "अक फेर के, और तो सारे ठीक हैं।" बोल्या, "एक हनुमान बणके नै अर वो संजीवन बूटी लेण गया था।" बोल्या, "इब तक कोन आया, मैं तो उसकी बाट में बैठा हूँ।" अर वो तो आवे भी कोनी। एक बार एक छोरा दिल्ली ब्याह दिया, तो वहाँ आए उसके रिश्तेदार हैं, तो भाई उनका मतलब ठंडा, बिस्कुट, भुजिया, जो कुछ सारा इंतजाम कर दिया। तो घाल के आगे धर दिया। और एक बात, वा फॉर्मेलिटी सी होया करे, वो ना ना करें गए। बोल्या, ना ना, पीणा पड़ेगा। बोल्या, ना। तो उसका वो बोला है इतना में उसका जीजा, अरे मैं तो बोल्या पहले नाटू था, कोन खाऊं पीऊं। बोल्या, तेरी बेबे का ए कालजा पाटा था। न्यू बोली, न्यू ल्या, न्यू ल्या। वो खाण ना, वो बेचारे वो खा भी नहीं सके, फिर न्यू रह गए। एक बार भाई, एक राजा का दरबार में एक नाई अर एक बामण था, अर उनकी भाई अच्छी दोस्ती थी दोनों की। अर नाई घणा स्याणा, वो बामण था बहुत स्याणा, खूब स्याणा, ज्ञानवान, अर नाई था बेचारा सीधा भोळा। तो दोनों का प्यार था, क्यों सीधा दोनों एक जिसे, जब तो पटड़ी कोन बैठा, उन दोनों के अच्छे विचार मिलने थे। तो बोल्या, नाई बोल्या बामण ने, कुछ भी पूछता भाई, वो बामण पूरे लांबे लांबे जवाब देंदा। तो बोल्या नाई एक दिन, बोल्या, अपना यू राजा का, अपना राज दरबार में, बोल्या, यू जो है ना अपना वजीर, बोल्या, यू बहुत स्याणा और समझदार, बोल्या, आगे तै की देख के बता दे। बोल्या, वो के कारण? अक बोल्या, तू भी उसकी दाढ़ी बनाण जाए है। बामण बोल्या, तू उसकी दाढ़ी बनाण जा है तो तू उस पर पूछ ले। बोल्या, ना, उस पर तो कोन पूछूं, मैं तो तेरा ही पर पूछूंगा। तू ए बढ़िया ढाल समझावे। तो बोल्या, ले भाई सुन ले। भाई एक पेड़ था, उस पे एक चिड़ा अर चिड़िया रहा करते। चिड़ा अर चिड़िया रहा करते तो भाई उड़े पड़ गया काल। अर काल इसा पड़ गया, दूर दूर ती पाणी कोनी किते, अर पेड़ पौधे सब सूख गए। तो भाई वो चिड़ा चिड़िया, उनका दो बच्चे छोटे छोटे, तो वो पाणी पाणी करे, पाणी पाणी करे तो भाई वो चोंच में जाओ, चोंच में तो इतना एक सा, दो चोंच भर लिया, दोनों ने थोड़ा थोड़ा दे दे। तो एक दिन क्या रात ने वो एक लाग गया, तिसा हो गया, अक मैं तो पाणी पीऊंगा। तो चिड़ा बोल्या, भाई कित्ते ल्यावां, आड़े लो धोरै पाणी ए कोनी। ये माँ पर दुख देख्या कोन जब बालक कर रहा है। तो बोली, पाणी तो ल्याणा पड़ेगा। तो भाई चिड़ा अपना ले गया उडारी, उड़दा उड़दा किते लवा धोरै तो कुछ नहीं दिख्या। भाई आगे से दिखे एक सरोवर आया, एक सरोवर आया तो वो बेचारा बैठ के जिसा चोंच डुबोई ना, उड़ा मगरमच्छ का बच्चा तैयार बैठा शिकार खातिर। उन्ने फट उसकी नाड़ पकड़ी भाई, तो बेचारा छटपटाया भी घणा ए, पर वो कोन छोड़ा, वो क्यां छोड़ा था, वो तो छोटा जीव बड़ा। तो न्यू चिड़ा बोल्या, अक ले मन्ने तो प्रण कर लिया है, मैं अगला जन्म में ब्याह कोन कराऊंगा। क्यों ना बालक होंदे, ना बीरबानी होंदी, ना मन्ने आड़े पाणी लेण आणा पड़ता, ना आज मेरी या नाड़ टूटती। तो भाई तो मर गया, मर गया तो उड़े बाट देखदे देखदे का आया कोनी भाई, एक चिड़िया का बच्चा मर गया। भाई थोड़ी हाण में दूसरा भी मर गया, तिस के मारे। तो फिर वा चिड़िया भी भाई तड़फड़ा के ने बोली, जै मन्ने बेरा होंदा अक आदमी इतना धोखेबाज हो तो मैं के बोल्या ब्याह करूँ। और भाई उसने तो आदमी तै नफरत होगी और उसने लुगाई तै होगी, दोनों ने। और वह एक अगला जन्म एक उस राजा का पैदा हो गया, एक दूसरा राजा का पैदा हो गया। और दोनों मतलब वो आदमी ने देख कर राजी नहीं, और वो आदमी लुगाई ने देख कर राजी नहीं। इतनी नफरत भाई, वा मतलब दिमाग में बैठ रही बात है। तो वजीर ने सोची, भाई इनका क्यूकर के करां? वो स्याणा तो उन्ने दिख रही थी, तो वो दूसरा राज्य में चल्या गया। और वो जित राजा का महल था ना, उड़े एक बहुत बढ़िया चित्रकारी बनाई। वा जित लड़की थी, वो तो राजा का महल में था, उड़े तो लड़का था, वो दूसरा गया, उड़े लड़की थी। चित्रकारी बनाई तो उड़े एक बांदी थी, वा रोज उड़े का जांदी। वा न्यू बोली अक ओहो, तन्ने तो बहुत बढ़िया चित्रकारी बनाई, तू तो भला माणस लागे है। तू न्यू बता सै कौन? बोल्या, जो तू मेरा काम में नहीं आओगी तो मैं बताऊँ कोनी। बोल्या, ना ना, मैं आ जाऊंगी, बता। बता दी। तो बोल्या, एक बार तू या जो राजा की लड़की है ना, इसने क्यूकरे न क्यूकरे चित्रकारी दिखा। बोल्या, ठीक सै। तो भाई वो उसने लेकर बोली, आजा छात पर चालेंगे, न्यू न्यू ओडे मारण लगी। छात पर तो वा चित्रकारी दिखा दीवार की। तो वा बोली, वा तो बहुत सुंदर, किसने बनाई? वा राजा की लड़की बोली। बोल्या, चाल उड़े चाल के देखांगे। आए तो देख्या तो मतलब एक पेड़, उस पर एक चिड़िया, उसके दो बच्चे, एक तालाब देख राख्या, उड़े चिड़ा, जणु चिड़ा ने मगरमच्छ पकड़ रहा उसकी नाड़ ने, और वह भाई मरे हुए दिखाए। तो भाई उसके दिमाग में बात चौंक, मतलब घूम गई छोरी का, ओहो, या तो कहानी तो तेरी है। तो बोल्या, किसने बनाई है? अक बोल्या, न्यू और न्यू था एक यार भाई, बेरा नी, वो तो बोल्या कित गया। अरे, ना बनाए। फिर वा बोली, बोल्या, मैं तो मतलब तेरी गेल ब्याह करूँगी। बोल्या, मेरी गेल तो नहीं, मन्ने तो ब्याह करना कोनी। हाँ, अर मैं तो ना थारा भलाई करण खातर पैदा हो रहा हूँ। स्याणा सपटा था। अर बोल्या, मैं कोशिश करूँ जिस गेल तेरा ब्याह करना। फिर उड़ै गया, उड़ै भी न्यू बनाई और राजा का लड़का ती दिखाई। भाई उसका भी देख के दिमाग में वाए तालाब और वो भाई मगरमच्छ पकड़ रहा, अर वाए चिड़िया, और वो उसने भी भाई न्यू देख्या। तो बोल्या, अरे बोल्या, या कित तै बनाई? बोल्या, या भाई पिछला जन्म की याद थी, कोई बना दी। तो उसका दिमाग में बात आगी के ओहो, या तो वाह रे वाह बात, या तो तेरा परिवार की कहानी होगी। तो भाई बोल्या, रे तन्ने न्यू बनाई क्यूकर? बोल्या, न्यू न्यू उस राजा की लड़की ने दिखाया, वा ब्याह करना चाहवै, अर तू वो चेड़ा अर वा चिड़िया थी। अर भाई उन दोनों का करा दिया मेल। अर भाई दे इतनी बढ़िया चित्रकारी बना, उस चित्रकारी तो वो था, मतलब दिव्य दृष्टि थी वजीर धोरै, तो वो सारी देख्या करता। तो भाई भला करया उसने। अर जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, अर जय अपना हिंदुस्तान। अर भाई पसंद आ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और सबने राम।